असो एक व्रत छ। हा। घर परिवार तारो तीर्थ, तीर्थ छ मेरे सज्जनो। हा। घर मंदिर वछ। हे मंदिरेमा मंदिर बणार आपल्या हातेम छ। छ, छ। पत्नी आणि पती एक विचारेत री चाय, विचारेती। हाव नी। कोनी काई? हो। आणि विचारेती जर नाही हनो, तो बस समाधान बी छेनी। हाव नी। आणि घर मंदिर बी छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? हो। कारण समाळो असो एक व्रत छ। हा। घर परिवार तारो तीर्थ छ। तीर्थ छ। हाव नी। बाईर हातेम संस्कार छ। छ, छ। कोनी काई? उठ परभाती बाई, सडा सारवण कर नाकणो, तुळशीन पाणी नाक देणो, पतीर दर्शन कर नाकणो। हा। कती जायेर गरज छ काई? छेनी, छेनी। या तेरे बाई पडच कस पतीर सेवा। पडच, पडच। पडोच याडिया? हाव नी। हा? काय? काय उपेग छे बेन? दोपेर लोक तुळशीन येडा नाकच अन तुळश्या भुकेती मारोचो। वा। उपेग छे काई? हा नी। हा, एक डोकरी जवळ काही बाटी बिटी करमेली। हा। बाटी बिटी करमेली। वा। आणि डोकरा 2 वाजता, परभाती पहाटच आवाज झेलल्या गो। 1.5 एकर पाणी घाल मेलो, 1.5 एकर। हा। 1.5 एकर। 1.5 एकर पाणी घाल मेलो। हा। आब नेरी आया, पछ नेरी आया, कसेरो 11 वाजे लगो हळद, कुंकुम, तुळशी येडा मारी। हा, देवपूजा चालू रो। देवपूजा। हा। 11 न उरको। वा। 12-1 एन खेतेम चले आव, म्हणजे जड कुकडी काही जारी, जसं अंगणवाडीम जारी म्हणून घुगरी येटेन। चली आव 1 वाजता। हानु मस्तच जारी। डोकरा आवाज छोडन रूम ना जो पुटे लार गोक मेला। वैतागरो डोकरा। वैतागरो। हाव। हा। आसो मेलो बाटी एकडी न ऊ एकडी। का केर जानो? हीच खरो देव छे आता मारो। हाव नी। दुसरवडी जावच मत कतीच। कोनी काई? हा। समाळो असो एक व्रत छ, घर परिवार तारो तीर्थ छ। तीर्थ, तीर्थ। कोनी काई? कशाला जाता दूर? घरीच आहे पंढरपूर। पंढरपूर। वा, वा, वा। कोनी काई? ही पंढरपूरच छ। छ नी। हो। देह पंढरी, हाव नी। आत्मा हाच पांडुरंग। वा, वा, वा। पण हमेन कळेनी मेरे सज्जनो। हा। कारण समाळो असो एक व्रत छ। अरे मचावा विचार, बाल बचान संस्कार, समाळो असो एक। समाळो असो एक। घरे मचाव विचार, बाल बचान संस्कार, समाळो असो एक। समाळो असो एक। घरेम चाव विचार, बालबचान चाव संस्कार लगाडो संस्कार। हो। एक छोरा जर घरेम सात्विक जर जन्म तो घर बदला नाकस। हाव नी। आणि एक जर बेवड्या निकळ्या तो तांडो बिगडा नाकस। हा। बरोबर छ? एक बेवड्या जर निकळ्या आणि तांडो बिगडा नाकच। हाव नी। आणि एक सात्विक जर मनक्या जन्म घरेम छोरा, हाव नी। कमीत कमी घर सदरावस। जरूर सदरावस। हो, एनच के लागे शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटे। आज काळेर गरज छ। हाव नी। संस्कार लगाडो माय बाप संस्कार। हाव नी। घरेम चाव विचार। आपणो संस्कार वेगळो छ। हाव नी। कधी कधी देखू छु म, दूधेवाळो जर आये न दूध, हाव नी। कोई लेनी। लेनी। घेवाळो। वोने लेनी। लच काई? लेनी। पाणी हेणो केदस। हा। मासळीवाळो आयो। वो तो उडी पड जावस। कशन उडी, आंगड्या छिजावर भुंगळेन पांगळेन शेमडा रिडा वो डाले निडो घाल दस। हाव नी। आणि बामण मारवाडी कधी दकायच तुम्ही शेर। आणि येडो घालतो। हा। आज मंत्रीच, खासदारच, आमदारच वो। म्हणून भेजो सात्विक छ। वा, वा, वा। कापुराची वाती उजळलेल्या ज्योती, ठायीची समाप्ती झाली जैसी. वा, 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 वा। म्हणून कपूर भेजोच, कपूर भेजो। छ नी। कोनी काई? हो। बस वसो जर आपण जर भेजाय तो निश्चितच संस्कार गरज भ्याव। जरूर। न ये घरे माई जर किरकिर जर सार सार करत काही उपयोग छ? हो। संत गेला एक ठिकाणी। हो। दुख से घटे शरीर कच नी? हाव नी। पाप से घटे लक्ष्मी, कहत गए दास कबीर। कोनी गे? हा। हो। चिंता से घटे चतुराई, दुख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी, कहत गए दास कबीर। वा, वा, वा। पापेती लक्ष्मी रेनी। रेनी, रेनी। हो। री काई रावणेर घरेम लक्ष्मी? कोनी। पाप एगो पाप। जना लक्ष्मी री कोनी वर कना। हाव नी। हा। चिंता से घटे चतुराई, दुख से घटे शरीर। चिंता सुद्धा करे गरज छे। हाव नी। हो, चिंताती काई वेजाय? हा। शरीर नाश वेजाय माय। वेजाय, वेजाय। काईच चिंता करे गरज छेनी। छेनी। हो। कारण समाज असो एक व्रत छ। हा। घर परिवार तारो तीर्थ छ। तीर्थ छ। समाज असो एक व्रत छ। समाज असो एक परिवार तारो तीर्थ। एकेमेकेर केणेम वाग जाणो। मान मर्यादा ते कर देणू। ए लक्ष्मी वत नांद। परिवार तारो तीर्थ। समाज असो एक। घर परिवार तारो तीर्थ। एकेमेकेर केणेम वाग जाणो। मान मर्यादा रखाणो। हा। वत लक्ष्मी नांद छ। हो। खरंच साधू संत तमेन हमेन संदेश दच मेरे सज्जनो। वा, वा, वा। हो, जीवन जगतू वेळेस असो जगेलो निष्कलंक, निर्व्यसनी जगेरो। हो। व्यसन छोडेर वेस हमार संदीप जन केरतो। हा, चालू विषय हेवी देणगी हार्दिक लखन राठोड, मंडप डेकोरेशन, रेवाळ लिंबोळा, वणी सामू ये भ्या सामूती ये भजने पर 101 रुपया भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। पती आणि पत्नी एकेती रेणो आज काळेर गरज छ। छ, छ। बहुत सुकृताची जोडी, हावा। म्हणून विठ्ठली आवडी। आवडी। हो। ओनूर माई वाद निर्माण न वेणो। हाव नी। ये घरेर माई किरीकिरी न वेणो। वा, वा, वा। नाहीतर बाई रिसा जाणो भियाती न भिया रिसा जाणो बाईती, काई उपेग छ? छेनी। हा। रिसा गे तरी बोल लेरो। हाव नी। याडी हो, तम रिसा म्हणू मत। खाल रे माता, खाल। खाल, खाल। तार लार म सात फेरा फरन आई छु, आवळ गवळ छोडन आई छु, रिसातो मत, बोल लेरो। हाव नी। अन तम येनुच रिसाव मत भिन के। हाव। बाटीतीच मार नाकस। मारच, मारच। हा। हाव। कोनी गे? कारण काय केर चाहनो, याडी बापेर सेवा करो, हाई पुण्य याडी बापेर छ मेरे सज्जनो। छ, छ। छक छेचा? छनी। याडी बापेर सेवा करो। वा। याडी बापेर सेवातीच हाई पावलेन विश्व देखरेचा, ई घर बांधरे हणो तो याडी बापेर कृपाती। छ, छ। विश्व देखरे हणो याडी बापेर कृपाती। हावनी। साहेब हेगेणो, हा। तर याडी बापेर कृपाती। वा, वा, वा। आंगडे याडी बापेन देखो। हो। ओ दुष्काळेम वेला भोगेच वेला, आपण तो घणो सुख शांत छ। हावनी। कतरा वेला भोगेच वो? घणे वेला। आपण माडी बांधा, साहेब हेजा, आपण ओन दुःख सुख देखा याडी बापेर पुण्य करी एक भजन लुचू। हा। हो। कारण याडी बापेर उपकार छ मेरे सज्जनो, कोटी कोटी उपकार छ। छ, छ। हो। याडी बापेर उपकार फिटाळो छेनी, याडी बापेर उपकार फिटाळो हो। छेनी। कळी काई रे तोन याडीरी माया, बापेरी छाया। आहा। उगर पायर तोन 16 भाया। आहा। उगर पायर तोन 16 भाया। पहिले सेवा करे शिका माय बाप। हा। याडी सरी कोनी, बापे सरी उपकार छेनी। छेनी। का? सेवा भायान तम मातेप लेताणी घोळन पी लिदे तो पायवाळो छेनी। पंढरीवाळेन जरी मातेप लेन हिंडू किदे तो पायवाळो न काम छेनी भ्या। छेनी, छेनी। तीर्थेन जावोच मत। हाव नी। कशीन खर्चाम पडचो, 50-50 हजार, 20-20 हजार रुपया खर्च करचो, बकरा काटोचो। हा। पण धोकोचो, काई उपेग छेनी। छेनी। सर व्यर्थच व्यर्थ। हा। तीर्थ जाऊनी तुम्ही काय केले, मनाचिया पापे नाही धुईले। वा, वा, वा। कोनी काई 20-20 हजार रुपया खर्च करोचो जो, ओस छोरान शाळा शिकाव। वा। एखादी साहेब बणगो तो सात पिढी सदरगी, कशेन खर्चाम घालरोचो। हाव नी। तीर्थ में पानी, पानी में धोंडा। तीर्थेम पाणी छ न पाणीम भाटा छ, भाटा काई देव छे हो? छेनी। जना केला म देव आहे तुझ्यापाशी पण तू जागा चुकलासी। तमज तमज देव छो। हाव नी। घरेम याडी बाप देव छ। हा। देवेर स्वरूप छ। वा। तम क्यो मोगम कु काई? माता पिता केवळ काशी, तया न जावे तीर्थासी। वा। ऐसे केले पुंडलिका परब्रह्म विठ्ठले, तुका म्हणे माय बापे या देवाचिया स्वरूपे। वा, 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 वा। हमेन ये देव कळेनी, गेले विसरून खर्या देवा, खरे देव छे खरे। हाव नी। बाई परभाती उठच, पाणी तपावच, तमेन आंघोळी करावच, दार शेला धोवच, दी टक बाटी ताती ताती करन खालच। वा। अन वो झराक्स देवीन धोकाचा आणि येनून ठोकाचा। हाव नी। हे वलटो नेम छ छे। जीवती देवी, जीवती देवी। झराक्स देवीन धोकाचा। धोकाचा आणि येनून मरण ठोकाचा। हा। कतरा काम करीच आपले लारू? हाव नी। अंदाजेर भार। बरोबर छ? छ। येन साडी दरा, येन भुर्या दरा। वा। येना। आपण केन दरा? आपण दरा साडी ना। लक्ष्मीन। हा। लक्ष्मीन काई भारी भारी साडी न वर नाके वन लाक पाणी लावच काई देखा। लायनी, लायनी। लाय पाणी हो? लायनी। हा, हा। कैसे आंधळे हे जन गेले विसरुनी खर्या देवा। देवा। वा, वा, वा। सांभाळोया सो एक व्रताचा। परिवार तारो तीर्थाचा। ओहो। कळी काई रे तोन याडीरी माया, बापेरी छाया। तू कर बाई तोन सेवा माया। ए। बाई रे तोन याडीरी माया, बापेरी छाया। वा। तू कर बाई, तू कर बाई रे तोन सेवा माया। ए, बाप विठ्ठल याडी रुक्मिण, याडी रुक्मिण। ए हा। जंगलेमा देव धुंडरो दिवाना, धुंडरो दिवाना। मत झीजा याडी बापेरी काया। कळी काई रे तोन। वा। ए, बाप विठ्ठल याडी रुक्मिण, याडी रुक्मिण। जंगलेमा देव धुंडरो दिवाना, धुंडरो दिवाना। मत झीजा याडी बापेरी काया। कळी काई रे तोन। वा। हो, आंगडे याडी बापेर सेवा करो। हा। म कोनी केरो, संत के लागे। काई के लागे? स्वामिकाच गुरु भक्ती, पितृवचन सेवा पती। वा, वा, वा। बरोबर छ? हाव नी। बापेर मान, बापेर वात बेटा मान जाणो। हाव नी। बाई मालकेर वात समज जाणो। जरूर। म्हणजे तार सेवा वेगी। अतराती जर न जमो। हाव नी। हो। सत्य बोल मुक्के। ये मुंडेती कराई सत्य बोलणो। हाव नी। ई नासके संसारे सारू लबाड सबाड बोलस म्हणजे काई बी लबाड बोलस। हाव नी। कोनी काई? हा, लबाड न बोलणो महाराज। सत्य जर बोले तो भगवान ईश्वरेर सेवा सदा वजावस। जरूर। सत्य बोल मुके, दुःखे अनेकांचे दुःखे, हीच विष्णूची महापूजा। वा, वा, वा। हो। कारण साधू संत के लाग, बाप विठ्ठल याडी रुक्मिणा। वा, वा, वा। जंगलेमा देव धुंडरो दिवाना। वा भाई वा। मत झीजा याडी बापेरी काया। कर पाहेर तोन सेवा भाया। याडी बापेर सेवा करो। हाव। कारण सेवा कुण कीधो? कुण? हो। सेवा कर, ए सेवा कीधो ऊ पुंडलिक, ऊ पुंडलिका। ए हो। जगेरो मालक आयो रे कन, आयो रे कन। अरे वा रे वा। अनु कराई देरी दया। कर पाहेर तोन सेवा भाया। अरे काई रे तोन। याडीरी माया, बापेरी छाया। वा। तू कर, तू कर पाहेर तोन सेवा भाया। ए, ए बोल भाई बोल। पुंडलिके सारू आयो भगवान, आयो भगवान। ए आओ। पुंडलिकेन लागो बोलेन, लागो बोलेन। वा भाई वा भाई वा। अनु कराई देवेरी दया। कर पाहेर तोन सेवा भाया। अरे काई रे तोन। याडीरी माया, बापेरी छाया। वा। तू कर, तू कर पाहेर तोन सेवा भाया। हो। विश्वेरो मालक भगवान परमात्मा आयो होता। केर कन? पुंडलिकन बोले लागो। हावा। पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले अघा, चरणी वाहे भीमा उदरी जगा। वा, वा, वा। बोला, मारी याडी बापेर सेवा चालूच, मन वेळ छेनी महाराज। हाव नी। अरे मन बेसेन तरी नकला, ऐसा कैसा धीट, मागे भिरकाविले वीट। वा। अनु सहे दिटो वीट हातेर माई लेदोन फेका नाको। उबर कलागो, योगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिशी दिसोबा। भगवान परमात्मा याडी बापेर सेवाम अतरी ताकद छ का तमाम सेवा करणो हे काळेर गरज छ। छ, छ। हो। आणि याडी बापेर सेवा जर न किदे, दुःख सुख न दिटे, तो कतराई सेवा भार करो, काही उपयोग छेनी। छेनी, छेनी। निष्फळ छ मेरे सज्जनो। हा। पत्रातीच कोनी? सेवा कीदो रे सेवालाल। ए, हा। सेवालाल। वा, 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 वा। बापेरी लकडी हातेर माई लेन, हातेर माई लेन। वा भाई, वा भाई, बोल। परसन वेगी रे याडी माया। कर पाहेर तोन सेवा भाया। अरे काई रे तोन। याडीरी माया, बापेरी छाया। वा। तू कर, तू कर पाहेर तोन सेवा भाया। ए, सेवा कीदो रे, सेवा रे लाल, सेवा रे लाल। ए बोल भाई बोल। बापेरी लकडी हातेर माई लेन, हातेर माई लेन। ओन परसन वेगी रे याडी माया। कर पाहेर तोन सेवा भाया। अरे काई रे तोन। याडीरी माया, बापेरी छाया। तू कर, तू कर पाहेर तोन सेवा भाया। याडी बापेर सेवा करे शिका। वा। जगद्गुरु सेवालाल महाराज याडी बापेर सेवा कीदो, पण जनतार सेवा कीदो, जन गोमातार सेवा कीदो, सेवालाल पड़ोस माय बाप। हा। कुणी गे? ओन केदे के सेवालाल, ए पृथ्वीरो मोल। वा। जे जे याडी बापेर सेवा कीदी, आज इतिहास माईना रोहिदास सेवा कीदो, परशुराम सेवा कीदो, पुंडलिक सेवा कीदो, आपण बी सेवा करे। सेवा म्हणजे काही मिठो बोलावं नती, दुःख सुख देखा। आणि काही काही अवलाद हा। याडी बापेन देखेनी। हाव नी। दी हातेर चार हात कर नाक्याचं काय बजू 18 वर्ष लोक याडी बाप समाळ हातळी। आणि पछ लाग जाव असे कोनी काही घरेवाळी लार। हाव। जू की, जू खेच, जू खेचाव गरज। कोनी काही अनुमत करो। हा। कारण कहा केरच, ई एरो फळ तमेन हमेन मळे सैरा कोनी। ए घरेर माई सासू बोडी जर आचेत रती जर नांदी, कोनी काही? हाव। तमेन कधी देव धर्म जायर गरज छेनी। आणि सासू बोडी जर, सासूर भगवानासरीक मुंडो अन बोडीर भांडासरीक मुंडो। घरेम रे तो बस हच काही। कु काय मेळ खाय बस। ए मेळ खाय नी। हा। ए घरेम सासू बोडी आची रेणू। हाव। आणि एक भजन छ। हो। बोडी करन वगाल, बेटी करन वगाल, बोडी न मारी बाई ए। हा, हा। स्वर्ग बण घरे माई। वा भाई वा भाई वा। बेटी करन बगाल बोडीन मारी बाई। स्वर्ग बण घरे माईया। बेटी करन बगाल। मारी बाई, स्वर्ग बण घरे माईया। बेटी करन बगाल। घरे माईया। बेटी करन बगाल। मारी बाई, स्वर्ग बण घरे माईया। सासू बोडी बाई तम एक दिया रेणू। बाबा। हमें गण ठाम लगन बाटी खाणू। बोल, बोल। ए लक्ष्मी आय घरे माई बाई। स्वर्ग बणाला घरे माईया। बेटी करन बगाल। स्वर्ग बणाला घरे माईया। ए, सासू बोडी बाई तम एक दिया रेणू। बोल, बोल। हमें गण ठाम लगन बाटी खाणू। वा, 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 वा। बज लक्ष्मी नांदच घरे माई। स्वर्ग बणाला घरे माईया। बेटी करन बगाल। मारी बाई, स्वर्ग बणाला घरे माईया। ए, शेजारीर घर जान बेजाणू। बोल भाई बोल। आपणी बोडीर वाते वोनू न केलू। वारे, वारे। उडी लागी बज घरे माई बाई। स्वर्ग बणाला घरे माईया। बेटी करन बगाणू। मारी बाई, स्वर्ग बणाला घरे माईया। ए, शेजारीर घर जान बेजाणू। बोल भाई बोल। आपणी बोडीर वाते वोनू न केलू। वा, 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 वा। उडी लागी घरेर माई बाई। स्वर्ग बणाला घरे माईया। बेटी करन बगाणू। बोडीन मारी बाई, स्वर्ग बणाला घरे माईया। हा। स्वर्ग आणि नरक आतच, पाप आणि पुण्य, धर्म आणि नीती आतच। हावा। कोनी काई? हा, आपला पण नेमेती चालणो, घर स्वर्ग बणस। जरूर। सासू बोडी एकत्र जरी तो घर स्वर्गच वेगो नी? वेगो। वेगो कोनी? हाव नी। आणि वनूर न जमतो? नरकच बजू। नरकच। हाव। कोनी काई? येर सारूच भजन छ। भजनेमेती आखा बंदो भजन नाही पटत, पण एक एखादी शब्द तरी पटेन चाय। ले जाव। हा। मार कनती कोनी, प्रत्येक महाराज, संत, मंत, महाराज, ये एखादी वाते तमार हितेर कच माय बाप। हाव नी। हो। आणि ये वाते तमेन कामी पडी चाय जो ले जाव। जरूर। कारण घर सासू बोडी बाई तम एकेती रिजो। हा। कोनी काई? हा। बेटी करन बोडीन बगा लेणो। शेजारी घर जर बेजगे तो मार बोडी आज सकरन केणो। पण काई काई कच काई एखादी बाटी बळ जाणो। काई काई सासू हातेप लेलस। नी जुगला। ही देख नी बाटी, छक बाटा। घरेर कळा आंगळेम न लाणो। हा। घरेर कळा आंगळेम न लाणो। वा, वा। पण येर सारू झाकली 1.25 लाखाची। वा, वा, वा। हो। सासू बोडी बाई तम एकेती रेणो कोनी। वा। ठामे कन ठाम लगन बाटी खाणो। हाव नी। पण छ काई एकत्र? छ, छ, आता छ। आता छ काई? हा। आता न बोडी आचीच कच। हाव नी। सासू रिसागी तो टोपरो गाळा निमेलाच कारण परबाती खायन दच कच। हा बा। बरोबर छ? छ, छ। हो, हो। कारण ईज भजन छ मेरे सज्जनो। कारण सासू बोडी बाई तम एकेती रेणो। ठामे कन ठाम लगान बाटी खाणो। हा। वतरातीच कोनी, शेजारीर घर जान बेस जाणो। आपणी बोडीर वाते वोनून न केणो। वा, वा। जरी केलागी मार सामका छ, मार मीरा छ, हा, मार बोडी आज छ जर केलागी तो ऊ बोडी चटचट दुसरे दन काम करस। करच, करच। ऊ शेजारी बाईच केते तार घण वर्णन करीती तार सासू। अन मार बोडी तो घण बेकार छ, काई ढंगेर छ, काई बाळेर कामेर जर केदी नी, हा, हाऊ शेजारी लगा दस। लगा दस। पुष्पा, तार सासू तो आज भांडरी ती तोन। हाव नी। ऊ परबाती लुडीच घालेर करस बस। हा। चेतायरच काम कर सळगायरो। जरूर। हमार तांडेम ती तीन डोकरी होंडी हेगी बोडी हुंडा का। हाव नी। हाव याडी हो। कारण घर स्वर्ग बनाव, बेटी करन बघाव। जरूर। बेटा कती नी, बेटी कती नी। कोनी काई? मंगल असो वातावरण घरे माई चावच। हा। जना लक्ष्मी वत नांदच। जरूर। हो। रजगुण, तमगुण, सत्वगुण। सत्वगुणेर मनक्या चाय मेरे सज्जनो। वा। हो। सत्वगुणेर सामका याडी, सत्वगुणेर जेता भाया। हा। सत्वगुणेर सेवा भाया। वा। हो, मनक्यान तीन गुण छ, रजगुण, तमगुण, सत्वगुण। वा, वा, वा। सत्वगुणे माई चाय आपले, पण कडूपण जाय चाय। पिकली या शेंदे, हा, कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगा। आपले मेर जतलगू कडूपण जायनी, वतलगू घर स्वर्ग बणेनी। वा। ई बी 3.5 हातेर घर छेनी। हाव नी। ई 3.5 हातेर रोज। हो। देवघरे मा स्वच्छ रकाडा चा, अगरबत्ती काई, कुकू काई, हळद काई, देवघरे। हाव नी। कसो रकाडा छ काई? येमा बी स्वच्छ रकाडेन छाय नी? हाव नी। येमा कचरो छ। हाहाकाराच केला ठाव, देहे प्रत्यक्ष झाले देव। वा, वा, वा। तोन देव हेतू आवछ, पण कर्तबदारी कर। हाव नी। नी काई? कर्तबदारी करे सही छेनी? छेनी, छेनी। करन मेरे सज्जनो याडी बापेर सेवा करो। बोडी करन बेटा वगा, भाई भाई एकेती रो। वा। ई, हा, तांडो एकत्र चाय। अन घरेम शेजारून संस्कार चाय। वा। नी काई? अन जीवन कु जगेर छ, आपले हातेम छ। हाव नी। बिगर व्यसनी जीवन जगो, कोनी काई? दारू, गांजा मत पियो। बरोबर छ की? हाव नी। दारू, गांजाती सावध वे जाओ। हा। छोड़ दो दारू री भाटी ना, भाटी ना। हा, हा। चुके दिखाओ बड़ी भाटी ना रे भाटी ना। वा, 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 वा। बाया समजान के गोर माटी ना। दारू री भाटी ना रे भाटी ना। वा। चुके दिखाओ बड़ी भाटी ना रे भाटी ना। जय हो। बाया समजान के, बाया समजान के गोर माटी ना। छोड़ दो दारू री भाटी ना, भाटी ना। वाह। चुके दिखाओ रे मारी भाटी ना रे भाटी ना। वाह, वाह। बाया समजान, बाया समजान के गोर माटी ना। दारू रे बाई, दारू संसार बाई रे, संसार बाई। ए, बोल भाई बोला। बाल बच्चा रोवे घरे रे माई रे, घरे रे माई। बोल, बोला। हे करा काढो जया पाणी तटी रे, तटी रे। छोड़ दो दारू री भाटी ना रे भाटी ना। वाह। चुके दिखाओ मारी भाटी ना रे भाटी ना। वाह, वाह। बाया समजान, बाया समजान के गोर माटी ना। ए, दारू रे बाई रे, समजार बाई, दारू समजार बाई। ए, हाय। बाल बच्चा रोवे घरे रे माई, दार घरे रे माई। अरे वा रे वा। कना काढो जो आपणी तटी ना, तटी ना। हा। चुके दिखाओ मारी भाटी ना रे भाटी ना। वाह। बाया समजान, बाया समजान के गोर माटी ना। हा, व्यसन मत करो माय बाप। हाव। हाई काळेर गरज छ आज। हाव नी। छोड़ दो दारू री भाटी ना, भाटी ना। वा, वा, वा। सुखे दिखाओ मळी माटी ना। वा। बाया समजान के गोर माटी ना। ई सेवा भाया केगो। हाव नी। आंगेर काळे पाटी पाटी करत लोक मरगे। हाव। इस्ता पेटच कु भरावा। हा। कोनी मळी भ्याव बाटी। हाव नी। आज आपल्यान घरे माई नावडेनी जत्रा छ। छ, छ। पण सुकेती खावा, सुकेती। हा। दारूवाळे मरगे काही जवान। हाव। ई सावध, सावध हेर गरज छ आज। छ, छ। हो। फक्सी समाजेर माई सारी वाते छ, पण एक वात हाई कमी छ। छ नी। हे दारू। 3 लाख उचल पुरे राम? पुरे नी, पुरे नी। तमार सामू जायनी कस तोडी ना? जावच, घणे जावच। जावच का? हाव। हाव काई? उदे। हा, कतरा कष्टेर पिसा छ? कतरा? म 17 वरस साटा जोडूस। 17 वरस। पण लोईर पिसा छ महाराज। हा, कामी लगाव कामी। हो। आणि कामी जर न लागतो हो तो काई उपेग छ? छेनी, छेनी। पछ कैकेर बालबच्चा घरेर माई रोरे छ। हाव। कोनी काई उद्ध्वस्त वेगे जवान, मरगे जवान। मरगे, मरगे। काळेर गरज छ भ्याव। छ। गरज छ काळेर। दारू कडी छ क मीठ छ? कडी छ। आकी मिसन खपकाव। हाव नी। बरोबर छ? छ नी। मिसच नाही आकी। हा। तरी मारस। आयदच किस। विषविषाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू ते गोडू। संगती कोनी। संगतेर प्रमाण छ, संगती। हा बा। संगतेर प्रमाण छ महाराज। दरंगशार वेल जर लिंबे जर चली गई तो वरसरीक बन जाय। हा बा। बरोबर छ? लिंबेसरीक बन जाय कोनी? हाव नी। हो। दरंगशाची वेलू लिंबावर गेली। वा। कडू कशाने झाली? संगती गुणे। संगती गुणे। हा। आणि वतरातीच कोनी? हा। हो। चंदना सवे बोरी बिघडले न चंदनमय झाले, म्हणजे चंदनेर सोबत संगत कोण किदो? बोरेर झाड। हा वा। बोरेर झाड चंदन वच। वच, वच। हे ताकद संगतेर छ। छनी। दारुड्यार संगत मत करो। वा। आपण संगत किरी करला तर? दोई दारुड्या, दी दारुड्या रस्तान जा रे। रस्तान जातू जातू दोई भकम मेले। खूप। हाव नी। हा। एक दारुड्या आसो मेलो वो पर। हाव नी। बोला, का मारो कलागो? खनकेशी मारो। खटकेशी मारो। हाव। मला म सरपंच हालो छू कलागो। गामेर म सरपंच हालो छू। वोने बी आसो रपटाय, वो बी एक चापट मारनो। बोला, का मारो? अरे म राजीनामा दिनो कोनती कलागो आजी। तू कती हालो छी? दारुड्यार असे खेळायचं। हमार किरण छोड दिनो साहब, 2-4 महिना हे गेस। हाव। साधू पण को साहब। हाव। अन कदे कनी वर चेहरा कसो हेगोस। टवटव हेगोस। टवटवी धानो। आप छोडो कोस मारा छोड दिनो। हाव। कारण संगत मत करो। संगत कत लगू रच? हा। पक्षी पिये लगू। परा न तर पी। हाव नी। परा न तर पी। पी। हाव। अन जाकन संप जाय ताकन ते कोई बोलायला कोनी भ्याव। बोलेनी, बोलेनी। हो। संगत संत की करले, जलम का स्वार्थ कछु करले। वा, वा, वा। उत्तम नर देह पाया परा, नीच का हित कछु करले। वा, वा। कहाँ से यहाँ का जावेगा कुछ मालूम करना। दो दिन की जिंदगानी, दो दिन की जिंदगानी, बड़े होशियार होकर चलना। वा, वा, वा। कौन किसे के जोरू लड़के, कौन किसे के साले। जब लग बदल में पैसा भाई, तब लग मीठा बोले। वा भाई वा। तारकन पिसा छ नी, वतलोक तो नमस्कार छ। हाव। कहत कबीरा सुन भाई साधो, बार बार नहीं आना, अपना हित कछु कर ले, आखिर अकेला जाना। वा, वा, वा। संगत कत लगू छ? हाव नी। पक्षी पिसा छ वत लगू। हा। संगत पारसेर जर लोकांड करना को तो लोकांड बळ जाव छ। बळ जाव छ। वशेर संगत करो। हाव। संगत करे आचे तो बढ़त बढ़त बढ़ जाय। वा, वा, वा। संगत करे बुरे तो घटत घटत घट जाय। वा, वा, वा। कोनी काई? हाव नी। संगत करे गधे सो दो दो बात, संगत करे सजन तो, हो, सजनेर संगत करो। हाव नी। हा, गधार संगत मत करो, दारुड्यार संगत मत करो, पत्ता।